नमस्कार, मैं वीणा दुबे और आप देखना शुरू कर चुके हैं सीजी भास्कर। खेती किसानी के समय चलत हे, अभी आप देखत हो मानसून भी लगभग आ गिस हे, लेकिन जब खेती किसानी के समय चलत हे तो ऐसे में तमाम किसान, आप देख सकत हो कि कतना किसान मन आज एती मौजूद हे अपन बात ला लेकर के, आखिर का परेशानी होवत हे, जेकर बाद किसान मन लगातार जिला मुख्यालय का रुख करत हे अपन परेशानी बर। अउ आज तो एकदम हद हो गे कि किसान मन पूरा सड़क म बैठ गइन हे, जिला मुख्यालय के गेट म बैठ गइन हे। अउ अभी आप मन देखे हो कि कलेक्टर साहब जेन हे अपन रास्ता ला बदल करके गइस हे। का समस्या हे किसान मन के, ओला जान लेथन, काबर कि बेचारे मन बहुत बार आ चुके हे, हमन खुद एखर मन के कई पइत खबर बना चुके हन, अउ आज एमन फिर अपन समस्या ला धर के जिला मुख्यालय में मौजूद हे। पूछ लेथन। खैरझिटी, मेहतर दास वर्मा। कहाँ ले आए हस? खैरझिटी। कैसे आए हस? धमधा ब्लॉक। हमन एकर सेती आए हैं, कुछ किसान हमर भाई मन हा 15, 16, 17, 18 में कुछ कर्जा लिस आईडीबीआई से। और आईडीबीआई बैंक? हाँ, बैंक से, जो नेहरू नगर अउ शाखा है ओकर। हाँ, हाँ। तो वहाँ से कर्जा लेथे, कुछ किसान के कर्जा हो गे, तो ओमन पटा डरिन, बचे रहिस हे तेकर छूट करिन हे। तो हमर कहना ये, छूट हो तो पूरा किसान बर नियम होना चाहिए, लागू होना चाहिए। हाँ। और नहीं तो किसी के लिए ना, किसान तो ले हन तो दे बर भी जानत हन। हाँ। आज वही आंदोलन में कलेक्टर महोदय से हमन ह ये अपन विचार विमर्श रखे बर आए हन, ओला लिखा पढ़ी के साथ सौंपत हन। एक बात, दूसर में किसान ह अपन किसानी ला छोड़ के यहाँ कलेक्टर के द्वार में आए हन, तो हमर मन के कहना है सबके लिए होना चाहिए नियम, सब एक समान होना चाहिए। अच्छा, कुछ किसान मन के माफ कर दिस हे, कुछ के नहीं करिस। हाँ, कुछ किसान के माफ हो गए, कुछ किसान बचे हैं, तो होना चाहिए, सबके होना चाहिए, नहीं तो ककरो मत। अच्छा, बाबा, एक बात बता, अभी ते बैठे हे, है ना? हाँ। अभी तो कलेक्टर गइस, काबर नहीं रोके तुमन? देख, हमर ओकर अधिकार ला हमन कैसे रोक नहीं सकन का? हमन बात तो कही सकत हन। बात कही सकथन, ऑफिस में रहन अउ यहाँ विज्ञापन सौंपबो, हम जानते हैं, हम तो चिन्हे नहीं हन कलेक्टर महोदय ला, कते आके के अपन ला चिन्हे नहीं हन। अब आ हन तो हम अच्छा, चिन्हथस तो रोकथस कि नहीं? अगर चिन्हत तो बीच में रोके के या पुलिस मन ह का करही, हमन ला रोक देबो तो हम ही मन ला उल्टा रोक अपन बात तो कही सकत हस, बात कर सकत हन, पर आदेश रोको ऐसे के दे दे आए कि हम रोक भी देते हैं। अच्छा, हमन किसान। हाँ, हमन मालूम नहीं है भाई, हमन ओकरे बर आ हन। अच्छा, नियम बर आए हस कि सबो मन एक समान नियम। एक समान होना चाहिए, काबर कि हम दू चार बार आ गे हन शराब भट्ठी में सुनवाई हो हे, अउ उही नियम ला लागू करवाए बर एक साथ होना चाहिए कि हमन आए। कौन गांव ले आए हैं? मैं ग्राम खैरझिटी, मेहतर दास वर्मा मोर नाम है। जी भैया, आप किसान हैं? हाँ, किसान हूँ मैं। आपके कतना पैसा रहिस हे, वो कतना माफ होइस हे कर्जा? मोर 25 लाख रहिस हे, पूरा माफ होइस हे। पूरा माफ हो गए। अरे वाह, ते बड़े खुशनसीब है, पूरा। मैं भी मुद्दा लड़े रहे हूँ ना। अच्छा, लड़े रहे। सरकार आने से पहले कलेक्टर ऑफिस में मैं खुद मुद्दा लड़े रहे हूँ। तो आप वही सलाह एमन ला काबर नहीं पूरा झन आ रहिस हे, लेकिन दोहरा नीति करे बैंक शासन कि भाई कुछ किसान के कर्जा माफी हो, कुछ किसान तो विरोध तो वही के हे ना कि कुछ मन के माफ हो गए, कुछ मन के नहीं। मैं साथ दे बर आया ना। अच्छा। मैं साथी में हूँ ना। है आप मन के साथ में अउ कतना झन के माफ होइस हे? वो में है 18 किसान हैं। अइसन का ट्रिक लगाए रहेस कि तोर पूरा 25 के 25 लाख माफ हो गए? मैं है यहाँ कलेक्टर में आके गुहार लगाए रहे हूँ कि ये किसान मन भी आ रहिस हे, नहीं आ रहिस वाले बात नहीं। ये मन भी आए रहे हैं। हाँ, तो हाँ, तो वो समय मैं कलेक्टर में आके विज्ञापन सौंपे रहे हूँ मैं भी उस समय, जेमे नासिर भैया मोर बहुत साथ दे रहिस हे। नासिर खोखर। खोखर। अच्छा। तो वो जो समय जो मैं ट्रिक लगा रहे हूँ। अब के साल हो गए बात ला? ये 2018 के। अच्छा, 2018 से। जिस समय सरकार नहीं आ रही। अच्छा, उस समय काखर सरकार रही? उस समय बीजेपी की रही थी, फिर बाद में कांग्रेस की, फिर बीजेपी। इतना दबाव देत हे हमन ला कि सात लोगों की जमीन कुर्की हो गई हमन अभी। तो अब एमन ला का सलाह देबे, एखर मन के साथ कहाँ तक देबे? पूरा साथ दूं। और पूरा जैसने जैसने तय करे हस वैसने एमन ला भी बता भाई कि ऐसे ऐसे करो तब तुहर मन। तो ऐसे ऐसे तो करते छन ना मैडम जी। अभी ते अकेले आए हस कि अउ तोर जन? अभी तो मैं अकेले आ। अउ माफी वाले कतना झन हे? 18 झन हे। अच्छा, अभी नहीं आए? नहीं आए। भाई राजकुमार साहू हमर बीच में अभी रहिस हे, ओहा बताइस हे कि ओखर 25 लाख के कर्जा रहिस हे, अउ 25 लाख के कर्जा पूरा माफ हो गए हे। अब साथ दे बर एक किसान के ओहा आइस हे, 18 किसान हे, अभी खाली राजकुमार आइस हे, लेकिन साथ देने के अगर बात करत हे तो ओहा साथ दे बर सबो मन के तैयार। अभी कुछ अउ बात करबो अउ जानबो कि अब ओमन का करे। जी भैया, बार बार तुहर मन ला आए के का जरूरत पड़त हे? भाजपा किसान हितैषी सरकार अपन ला कहिथे, है ना, लेकिन अइसन कहूँ घोषणा नहीं होए कि ऋण माफ करही अउ आप मन के। ये भाजपा अउ कांग्रेस के बात नहीं है, किसान आज प्रताड़ित हे, किसान, अच्छा, किसान भी अपन समस्या ला लड़ाई लड़े बर नहीं आय। काबर इही नेता मन के भरोसा घूमत रहिथे। आज वो नेता आश्वासन दे दिस, वो नेता आश्वासन दे दिस, घूमत रहिथे। तेकर सेती आज किसानों मन ला कहीं न कहीं ये चीज के खामियाजा भुगतना पड़ी। अच्छा, 18 झन के माफ हो गे, आप मन के काबर नहीं होय? वही सेती तो हमन आज ये बात ला हमन मांग करत हन। वो मन का करिन हे कि माफ हो गया, तुमन का नहीं करे हो कि नहीं माफ होइस? त भाई वही चीज ला तो हमन बैंक वाले ल पूछना चाहत हन ना कि ए ते 18 झन किसान के ते काबर माफ करेस, अउ हमन अइसे का गुनाह करेन कि हमर ते माफ नहीं करेस, हमर लिए ते का निकालत हस रास्ता? वही तो बात हे। अभी बात होइस तो का बोलिस? अभी बात होइस तो अधिकारी ये बोलिस कि ये हफ्ता शनिवार के पहिली मैं बैंक के अधिकारी अउ किसान के साथ दोनों पक्ष के बात ल सुन के ओकर बाद निर्णय करे जाही, ये हमन ला आश्वासन दिस। तो आश्वासन पे भरोसा हे? आश्वासन पे भरोसा एकर सेती कि आज इही कलेक्टर साहब मेर हमन जेन जेन समस्या लेके आएन, हमर समस्या घलो हे, तो कइसे हमन भरोसा नहीं करबो? अभी कलेक्टर गइस तो काबर नहीं रोक के बात करे आप मन? अभी तो गइस थोड़ा देर पहले। अब वो कलेक्टर गिस हे, लेकिन अपन प्रतिनिधि ल भेजे रहिस हे। अच्छा। अब हम का जानन कि वो कलेक्टर साहब बुलक जी करके, हम समझेन, ए मेर कलेक्टर साहब, वो हमर गाड़ी ल उतर के आही कहिके समझेन, हम खुश हो गे रहेन। अब तय बतावत हस त जानत हन कि वो भगा गे। उतरिस नहीं ना। तो अपन बात काखर मेर रखे हस? तो फिर वो अपन प्रतिनिधि भेजे रहिस हे, अपन बात ला रखे हन। तहसीलदार। अब वो कोन हे, तहसीलदार हे, कलेक्टर हे, डिप्टी कलेक्टर, हम का जानबो? अब ते अपन बात, ते अपन ज्ञापन सौंपे हो, तोला मालूम अब अतका झन अधिकारी बैठे हे, ये पुलिस मन, साहब मन खड़े हे, अगर ओकर फर्जी अधिकारी होही, फिर इकरे मेर आवेदन लगाबो, हमर ज्ञापन ला फर्जी आदमी देवा हे, ते मन बताही। हमन आए हन इहाँ कलेक्टर साहब से मिलबो कि ते मन तो खड़े हमला रोके हे, त हमन कइसे करन? सही बात हे, अपन आए हस त बात कलेक्टर से करे बर तो करना चाहिए। कौन कौन गांव ले आए हे सबो? एमे लगभग 20-25 गांव किसान मन आए हे, अउ हम अपन ज्ञापन ला दे बर कलेक्टर साहब मेर जात रहेन, त पुलिस अधिकारी मन, साहब मन हमला रोकिस हे। अउ रोकिस हे, त ये मन हमन किहिस कि तुंहर ज्ञापन ला दव किहिस हे। तब ते दे डार। अउ तब ते दे हन। अउ अगर कहूँ अधिकारी नहीं होही, त फिर एकरे मेर जाबो। नहीं, अधिकारी हे, वहाँ तहसीलदार हे। अच्छा, मैं ये कहत हों कि 18 किसान मन तोहर मन के साथ हे अभी? हाँ, हे ना। हाँ, बिल्कुल हे। 25 लाख, 30 लाख, 20 लाख। हाँ, ओकर सूची भी दे हन आज कलेक्टर साहब ला। माफ हो गए। हाँ, ओकर माफ हो गए, किसान भी आए हे। अब कौन बैंक कहाँ करी? आईडीबीआई नेहरू नगर भिलाई। ओखर प्रतिनिधि से मिले हस, साहब ले मिले हस? मिले ल जाथन तो किसान से बात ही नहीं करे। काबर? अब ओला वही जाने काबर नहीं करे तेला। तो जैसे एती जिद करत हस, वहाँ काबर नहीं करत? अब इहे जिद करे, वो हमर प्रशासन अधिकारी जतका हम इहे गुहार लगाबो, काबर एकरे अंडर में, इही प्रशासन के अंडर में कोटवार अउ पटवारी आथे कि नहीं आथे, तेला बता। तो वो कोटवार अउ पटवारी धर के जाथे कि नहीं जाए? तो इनसे बुला ले बैंक वाले। हाँ, वो आश्वासन दिस साहब हा। तोर कतना कर्जा? अरे हमरो हे भैया, उसने सबके बराबर हे किसान के। कतना, 20 लाख, 10 लाख? अरे 30 लाख, 40 लाख, जैसे भी किसान ले ले। आपका? 15। 15 लाख। आप भी माफी की मांग कर रहे हैं? हाँ। आपका? सब हमरो। गांव से किसान मन ह जिला मुख्यालय में मौजूद रहिन हे, वो अपन बात ला कलेक्टर सामने रखे बर आए रहिन, लेकिन कलेक्टर साहब, ओखर मन के कहना कि कलेक्टर ह किनारे से निकल गइस हे। अब बात जेन आथे कि आईडीबीआई बैंक हे, जेन 18 किसान मन के कर्जा ला माफ करिस हे। माफी के यदि बात करें तो काखरो के 30 लाख, काखरो के 20 लाख, काखरो के 25 लाख, अइसन करत करत 18 किसान मन के कर्जा माफ होइस हे, लेकिन बाकी के जेन किसान मन हे ओकर कर्जा अभी तक माफ नहीं होइस हे। जेकर बाद आज विरोध करे बर सब्बो किसान मन पहुंचिस हे। ओखर मन के कहना हे कि अगर बात होवत हे तो सब्बो झन के बात होए, न्याय सबो मन के साथ होए, अन्यथा काखरो संग मत होए। फिलहाल जेखर माफ होइस हे किसान के, 2018 में ओहा अपन मुहिम शुरू करी रहिस हे अउ 2023 में ओखर कर्जा माफ होइस हे। तो ओहर जेन राजकुमार नाम हे, ओखर कहना हे कि एमन का भी मैं पूरा साथ दुहूं अउ जब तक एमन के भी कर्जा माफ नहीं होही, तब तक एमन अपन लड़ाई लड़े बर अइसने आत रही। अब फिलहाल आश्वासन मिलिस हे तहसीलदार के कि तहसीलदार जेन हे आईडीबीआई के साहब ला इंचे बुलाही, कलेक्ट्रेट परिसर में बुलाही अउ इंचे बैठ कर सारे बात होही अउ कर्जा तो सरकार ला माफ करना पड़ही, काहे कि 18 झन के माफ हो गए तो हमन का बिगाड़े हन, अइसन जो किसान मन हे ओखर मन के कहना हे। अब आगे देखथन कि का मांग लेकर जेन किसान मन आइस हे, बेचारे मन जहाँ खेती किसानी करथे, आज खेती किसानी ला छोड़ करके अपन मांग ला लेकर के आइन हे, तो का ओखर मन के कर्जा माफ होही, ये देखे वाले बात होही। फिलहाल मोर सहयोगी लक्ष्मीकांत देवांगन के संग मैं हा दुर्ग से वीणा दुबे।